तो का हाल बा भाई लोग। आज आज हम बात करे वाला बानी भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। वीडियो शुरू करे से पहले तनी हेडफोन लगा दिए लो, नहीं तो सुन के गड़िया फाट जाई। देखा के गोदाम सोनिया। अच्छा ओ धनंजय भैया, ई देखा के गोदाम सरियाम का कतल करोइबू, ई गोदाम होला का भाई? ओ चाचा, ओ ई गोदाम का होखेला? धनंजय भैया कहत रहन गोदाम देखा के सरियाम करोइबी। मारे लार से जे गांठ चनक जाए छोटी बम। सुन लेलन भाई, तो गोदाम होकेला ई। हम दूसर और कुछ समझते रहनी है। गइलो कमाए विदेशवाए पिया ये कुछ मुनली हना ओठ पर। अच्छा, गइलो कमाए विदेशवा ए राजा जी चुम्मा न लिए ओठ पर। अरे भैया कोनो टेंशन में होइए से चुम्मा ना ले होइयन। आगे बोलो का कहत रे, बोलो। तो भौजी, हमरे कैमरा मन बान 20-22 साल से कुंवारे बा, तनी ओकरो खातिर एगो जुगाड़ लगाव ना। लगाव तो। ढोरीपुर में पान खइहा जोबनपुर में नाश्ता। धोड़ीपुर में पान खइयो जोबनपुर में नाश्ता। तो तोनिए बतावलो भाई, धोड़ीपुर में पान आ जोबनपुर में नाश्ता क्या आदमी खा लियो भाई? आ जोबनपुर गांव पड़ेला कहाँ? ई साला बात के समझ में नहीं आवो। मोहन काला ताजा राजा कहत जाई रास्ता। आवा हमारा दंदन। कथी कर दन? तनी एक बेर औरी कहबो अवधेश भैया। आवा हमारा दंदन। आओ हमारा दन। तो एगो हमरा से बात बताओ अवधेश भैया, तू दन मरबो कि भौजी दन मरबो? ई हमरा बात के समझ में नहीं आवो। मोहन काला ताजा राजा कहत जाई रास्ता। मन कल ताजा राजा कट जाई नाश्ता। तो हो अवधेश भैया, ई भौजी खोजत दिया पेलवाए के, ई मन कल ताजा राजा कट जाई नाश्ता, ई का होखेला? एकरा मतलब ई भौजी पेलवाई आ तबे यहाँ से जाई। देखावा ढोरी स्वागत में देखेला बरतिया आइल बा। तो अवधेश भैया,
भाई लोग तहनिए बता दे लोग केहू बाराती केहू के करे जाला तो धोनी देखे खातिर जाला केहू बाराती करे जाला ना। अवधेश भैया कहता रहन देखावा धोनी सुहागत में देखेला बोरतिया आइल बा। भाई रे अवधेश भैया तो गांड फाड़ दियन कुछ गा देवलन भाई। कब गा दियन धोनी पर ठेकुआ खोई हो चोली पे कने घाघरा काती कदी करले सरे भाई। भौजी के ना पंजरी सुते अब पंजरी फक। अरे भाई हम जी कमर में परेशानी बा तो भैया जी रात भर घोप घोप करब तो भौजी के परेशानी ना हुई। बॉबी बनारस के पान भइलू आ लागो तक भाई जवान भइलू तो भैया जवान भइल बड़ी मालूम बा काहे खातिर ई घोप वही हन जब लोग घोप ना जब ले सयान। छुई अब तू होशियार बड़ा समझ जइबो कौन ऐसा लड़का का साला बियाह होई तो अपने मेहरारू के देह ना छुई। ई भैया पहले ही प्यार मोहब्बत कर ले बड़न एबरा रोबत तारन दे छुए जनी अपना मरद से। ओ भैया छुए के तो बातें हटाबो उ तो पेल दी थाहे न रलक ये धोड़ी चटला से बुखार लाग जाई तो कटले बा। ओ भाई और चाचा उठवा कटले बड़न। ओ चाचा तनी कुछ को आता बा भौजी के आई के पूरी बिना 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 चोद लही तो लेतो सही है। ए भैया ससुर को जइहन घोपवाई खाती तारा बतौला का जरूरत नहीं खे जइहन ना घोपवाई हन। अरे भौजी तोहरा गौवा में सुपर सुपर माल बाड़ी सन। भौजी तोहरा गौवा में सुपर सुपर माल बाड़ी सन। तो भौजी हमरे कैमरा मन बान 20-22 साल से कुंवारे बा तनी ओकरो खातिर एगो जुगाड़ लगाव ना लगाव तो। ढोरीपुर में पान खइहा जोबनपुर में नाश्ता। धोड़ीपुर में पान खइयो जोबनपुर में नाश्ता तो तोनिए बतावलो भाई धोड़ीपुर में पान आ जोबनपुर में नाश्ता क्या आदमी खा लियो भाई आ जोबनपुर गांव पड़ेला कहाँ ई साला बात के समझ में नहीं आवो। मोहन काला ताजा राजा कहत जाई रास्ता आवा हमारा लंदन। कथी कर दन दन तनी एक बेर औरी कहबो अवधेश भैया। आवा
हमारा दंदन। आओ हमारा दोन दोन। तो एगो हमरा से बात बताओ अवधेश भैया, तू दन दन मरबा के भौजी दन दन मरबई? ई हमरा बात के समझ में नहीं के जाओ। मोहन काला ताजा राजा कट जाई रास्ता। मन कल ताजा राजा कट जाई नाश्ता। तो हो अवधेश भैया, ई भौजी खोजत दिया पेलवाए के, ई मन कल ताजा राजा कट जाई नाश्ता, ई का होखेला? एकरा मतलब ई भौजी पेलवाई आ तबे यहाँ से जाई। देखावा ढोढ़ी स्वागत में देखेला बरतिया आइल बा। तो अवधेश भैया, भाई लोग तहनिए बता दे लोग, केहू बाराती केहू के करे जाला तो धोड़ी देखे खातिर जाला, केहू बाराती करे जाला ना। अवधेश भैया कहता रहन देखावा धोड़ी सुहागत में देखेला बरतिया आइल बा। भाई रे अवधेश भैया तो गांड फाड़ दियन, कुछ गा देवलन भाई। कबो गा दियन धोड़ी पर ठेकुआ खोई हो, चोली पे कने घाघरा काती कदी करले सरे भाई। गाय रानी से जरिया हो आ शर्ट के सूतो पजरिया हो। अच्छा मैंने भौजी के अपना बुर्बक बुझाता रहो, जे शर्ट के जास पजरी सूते तो घोप के मुंगा देबा भौजी के ना, पजरी सूते अब पजरी फक साला। अरे भाई रे साला और में परेशानी बा। तो भैया जी रात भर घोप घोप करब तो भौजी के परेशानी ना हुई तो हमारा के लाड़ चटियन हटा होकर पहुंच गए वीडियो हटा। कतना लइकन के जान भइलू, गोरी लागत कि अब के सियान भइलू। बॉबी बनारस के पान भइलू आ लागो तक कि अब जवान भइलू। तो भैया जवान भइल बड़ी मालूम बा काहे खातिर? ई घोप वही हन, जब लोग घोपबो ना जब ले सयान होइयन ना। तू तो खारा कोके लेवे ओइलन यड़ौ। ओ भौजी खारा ना होकेला, खाड़ा होकेला, खाड़ा कहो, खारा कके ओइलन लेवे अइले यड़ौ। वाह रे भाई वाह। तो भाई तोहन लोग से हम बता दी, ई घोपा घापी वाला काम साला ई भोजपुरी में ना छोड़िए से रे भाई। कोनो गाना सुन लो गोपा गोपी खोदा खोदी खाली करिए सो, ई गाना फाड़ के छोड़ देला बड़ा समय भाई। लो वीडियो में यही पर से खत्म करत तनी। वीडियो तहन लोग अच्छा लागल तो लाइक करो, सब्सक्राइब करो लो, आ शेयर करना भूलिए लोग।